अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन मुहम्मदिन व आलिहि व सहबिहि अजमईन अम्मा बाद। अन इब्न मसऊद रज़ियल्लाहु तआला अन्हु क़ाल क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला तुक़तलु नफ्सुन ज़ुल्मन इल्ला अला इब्नि आदमिल अव्वलि किफ़लुम मिन दमिहा लिअन्नहु अव्वलु मन सन्नल क़त्ल मुत्तफ़क़ुन अलैहि। हज़रत अब्दुल्लाह इब्न मसऊद रज़ियल्लाहु तआला अन्हु खां रिवायत है त रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि जंहिं बि इंसान जो खून कयो वञे थो, जंहिं बि इंसान जो क़त्ल कयो वञे थो त उन क़त्ल जे गुनाह जो कुझु हिस्सो आदम अलैहिस्सलाम जे पहिरें पुट जे नाम लिखियो वञे थो, जंहिं सभ खां अव्वल खून करे क़त्ल करे हिन गुनाह जी शुरूआत कई ऐं हिन गुनाह जो रिवाज शुरू कयो। यानी हज़रत आदम अलैहिस्सलाम जो पुट काबिल पंहिंजे भाउ खे हसद ऐं बुग़्ज़ में, पंहिंजे भाउ हाबील खे हसद ऐं बुग़्ज़ में क़त्ल कयो त इंसानियत में सभ खां पहिरियों क़त्ल इहो ई हो त सभ खां पहिरें काबिल पंहिंजे भाउ खे क़त्ल करे इंसानियत जे अंदरि क़त्ल जहिड़े खून जहिड़े वॾे गुनाह जो रिवाज शुरू कयो ऐं इहा आदत जेको से शुरू कई। त हाणे जेतिरा बि खून थींदा, जेतिरा बि क़त्ल थींदा नाहक़, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो लफ़्ज़ आहे ला तुक़तलु नफ्सुन ज़ुल्मन, कि नाहक़ जंहिं कंहिं जो बि खून कयो वेंदो या जंहिं कंहिं जो बि क़त्ल कयो वेंदो त उन जो गुनाह कातिल ते थींदो ई थींदो, कातिल जे नाम लिखियो ई वेंदो, पर कुझु हिसो जेको आदम अलैहिस्सलाम जे पहिरें पुट जे नाम लिखियो वेंदो काबिल जे नाम, जंहिं सभ खां अव्वल इहो गुनाह करे माण्हुनि जे अंदरि हिन गुनाह जी इब्तिदा कई ऐं जंहिं रिवाज विधो। हिन हदीस मां इहो सबक मिले थो त कंहिं बि अहिड़ी बुराई खां ख़ुसूसन बचे जेका क़ौम में राइज न हुजे, अहिड़े गुनाह खां बचे जे अहिड़ो न थिए जे उन गुनाह जी इब्तिदा करण वारो उहो माण्हू हुजे, शुरूआत करण वारो उहो माण्हू हुजे ऐं उन खां बाद जेके माण्हू से उन बुराई ऐं उन रस्म ऐं उन गुनाह ते पई वञनि। पोइ जेतिरा बि माण्हू उन बुराई ऐं उन रस्म जा अदा करण वारा हूंदा, उन गुनाह जा करण वारा हूंदा त गुनहगारनि जे नाम त गुनाह लिखियो ई वेंदो, पर उन शख़्स जे नाम पिणु गुनाह जारी रहंदो जंहिं सभ खां अव्वल जंहिं बुरी शइ खे, बुरे गुनाह खे राइज कयो हूंदो। त अल्लाह रब्बुल आलमीन असांखे अहिड़ी बुरी रस्मनि खां, बुरे गुनाहनि खां, हर बुराई खां अल्लाह रब्बुल आलमीन असांजी हिफ़ाज़त फरमाए।